राम राम सा, कोसू की कहानियां चैनल पर आपको घणो स्वागत है। मैं आज आपने जेठ का महीना मायने केलो सींजण की कहानी सुणाऊं। तो आपां के विष्णु भगवान के मंदिर मायने केला को पेड़ हुया करे लगभग, और आजकल तो लोग घरां में भी लगावण लागा। तो केलो सींजण की आ कहानी आप सुणो सा, आप कहानी पूरी सुणीजो, अगर पसंद आ जावे तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर लीजो। तो एक गांव के मायने विष्णु भगवान को बहुत बड़ो मंदिर हो, बहुत बड़ो मंदिर हो। बठे कांई एक डोकरी आवती। बा डोकरी रोज ना विष्णु भगवान के मंदिर की पूजा करती, विष्णु भगवान की। और केला हो बठे, तो बी केला के मायने रोज कणे तो दूध छींचती, कणे पंचामृत छींचती, कणे घी छींचती, दियो जोती, हाथ जोड़ती, नाक निवण करती, मेहंदी रोली मोली सब चढ़ावती और पूजा करती। तो यान करता करता बी डोकरी के कांई हो, एक ही लड़को हो, डोकरी को पति हो, जिको तो बचपन में ही मर गो। और बा बीने बहुत ही दोरा दुख हूँ, बहुत ही कठिन परिश्रम के साथ बा आपका बेटा ने पढ़ायो लिखायो और वो बड़ो होयो जद बीरो ब्याव करियो। ब्याव करियो तो वो नेम हो बीरी माँ को, तो एक ही नाम बी बेटा ने भी ध्यान के भाई म्हारी माँ है, केला की पूजा करिया बिना, विष्णु भगवान के मंदिर में जाया बिना अन्न जल कीं ग्रहण करिया करे कोनी। तो वा भाई वो बेटो भी जातो कदे कदे, यां करता करता बेटो हुयो, ब्याव हुयो बीरो। तो बा बहू ने जिको ये पूजा पाठ करणो और ये बिल्कुल अच्छो कोनी लागतो। तो बा केवती कि भाई थांकी माँ रोजिन रोजिना कांई मंदिर में जावे अर कांई बठे घी का दिया जोवे अर कणे दूध सींचे अर कणे घी सींचे अर कणे पंचामृत सींचे अर कोई भगवान यान करणो थोड़ी मिले। जण बा भाई बा कियो कि म्हारी माँ कांई करे या कांई नहीं करे, क्यों जावे विष्णु भगवान के मंदिर में, यूं तने कीं नी करणो, तू आपां के घर को काम करया कर, मस्त रिया कर, और म्हारी माँ जो भी करे बीने करण दिया कर, क्योंकि म्हारी माँ मन्ने है जिको दोरो घणो पाळ्यो है, बहुत छोटो सो हो मैं जद 1-2 साल को, बी टाइम के मायने म्हारा पिता है जिका खत्म होयगा, और म्हारी माँ कित्ता दोरा दुख हूँ मन्ने पाळ्यो है, बा तने ठा कोनी। और म्हारी माँ के सहारो सिर्फ विष्णु भगवान को ही हो, और विष्णु भगवान मेरी माँ की सुणे। जण के कोई सुण्या करे के? देखूं दिखाण थांकी माँ की विष्णु भगवान कित्तीक सुणे। बा यान डोडी डोडी बोली। तो बा केवे के थांकी माँ है जिको रोज घी को दियो जोवे, इतो इतो घी रेवे, महंगा भाव को घी है तो तेल को ही जोय देवे। के तू म्हारी माँ ने मना मत करना। के मैं मना कियान कोनी करूँ, मैं तो मना करूँ। अब भाई बा जिद्दीली ही आपके, जाय परी सासू जी ने के सासू माँ, थे है जिको घी को दियो जोवो, ईं जगह तेल को दियो जोय दो, कांई जरूरी थोड़ी वे के घी को दियो ही जोवणो। तो वा भाई बीने समझ में आयगी के ईरो इने है जिको अच्छो कोनी लागे, कोई बात कोनी बेटा, मैं तेल को दियो जोऊं और कांई। वा भाई बी डोकरी ने आ बात की, क्योंकि डोकरी तो हमेशा भगवान पर भरोसो करियो और बड़ा दोरा दुख हूँ बी छोरा ने पाळ्यो, तो बीरे है जिको आपके बड़ो दुख हुयो बहू जे यान की बात कीवी तो। तो बा दुखी हुई जणा आपके मंदिर में गई, मंदिर में गई दूसरे दिन आपके जाय परी के हे भगवान, विष्णु भगवान, आप हो जिकी म्हारी सुणो, हमेशा ही सुणी हो, हमेशा म्हारो साथ दियो हो और आगे भी दीजो। म्हारी बहू है जिकी दियो जोवण वास्ते मना कर दियो, तो मैं है जिको आपके तेल को दियो जोऊं। वा भाई बा आपके हाथ जोड़ ध्यान लगायो भगवान को, और केला को पेड़ ने सींचो, मोली रोली चावल सब चढ़ाया, और बी केला के बाद बड़ी, और बीं के मायने ज्यान के नी कोई चीज दुखी हुवे तो बा जीं टाइम भगवान नूं आपां संपर्क करां तो बा पूरी बात आ जाया करे। तो बीरे मन के मायने आई के भाई हे भगवान, बी बात भर और बाई रोज आवण लाग्यो के भगवान देखो थे जा आज तक मन्ने कोई किसी चीज वास्ते मना कोनी करी, मैं हर चीज म्हारी मेहनत हूँ करी हूँ। एकदम जवानी के मायने ही म्हारो पति गुजर गो और बच्चा ने बड़ा दोरा दुख हूँ पाळ्यो हूँ और आज आ बहू आई जिको दियो जोवण ने मना करे और दूध सींचूं तो भी मना कर री है, तो मैं कांई करूँ? बी टाइम के मायने डोकरी रोवता रोवता ही भगवान ने याद करया तो विष्णु भगवान की आवाज आई के डोकरी रो मती ना, और तने कदे रोवण की जरूरत नी है, थारे वास्ते ए घी का दिया और ए ले आपां के दूध। तो डोकरी के वास्ते एक कटोरी में दूध और घी का दिया आयगा, घी भरीजोड़ा। तो बा डोकरी आपके बठे दिया जोवण लागी। तो यान करता करता घरे आई, रोटी जीमी करी। तो बा बहू आपके बीने बेटा ने केवे के थे तो कहो नी कि थांकी माँ है जिको घी को ही दियो करया करे। आज थांकी माँ निरा ही दिन हुगा, ना तो घी को दियो लजावे, ना तेल को दियो लजावे और ना दूध लजावे और पाछी आवे रोटी तीनूं टेम ठोक लेवे। जण के बो बेटो कियो के भाई म्हारी माँ है जिकी म्हारी माँ तो नेम नहीं छोड़े, भले कितो कीं हो जाए तो नेम तो नहीं तोड़े म्हारी माँ, भले कीं हो जाए म्हारी माँ दियो तो जरूर जोवे। जण के देखो मैं तो देखूं थारी माँ है जिकी कित्ती दियो जोवे कि नहीं जोवे। जण वा भाई बो आपके कांई कर्यो कि एक दिन कियो माँ मैं ही चालूं के थारे साथे? के चाल जा बेटा। वा भाई बो ही गयो, गयो हाथ जोड़्यो कर्यो आपके विष्णु भगवान के जिको कृपा एड़ी हुई के दियो भरीजोड़ो घी आयगो, दूध की कटोरी आयगी, दूध सींच दियो, घी को दियो जोई दियो। वा भाई, बो आपके बिना ध्यान के भगवान की कृपा हमारे मां पर है, तो बो आपके चुपचाप रियो, जाण्यो करबो करिया पण गालियो केन केवां। बो बिने कियो कोनी और आपके पाछो काम पर लागो। यान करता करता 5-4 दिन और बीत्या तो बा और बिन टले के थे तो कहो के थांकी माँ है जिकी दियो है जिको जोया बिना रोटी अन्न जल खावे कोनी, और आज कित्ता दिन हुया थांकी माँ जिकी सब झूठी है और सब नाटक करे और कोई कोनी, क्योंकि बिने तो बा सासू को नेम धर्म की पसंद ही कोनी हो। तो बा बिन केवती, जण बा कियो के तू पहली चाल एक दिन मिंदर के मायने, जको तने ठा पड़े कि काई है और काई नहीं है। गेली राधा, मारी माँ को नेम पक्को है और मारी माँ नेम कदे ही नहीं तोड़े। जण केवे के हमारी माँ के भगवान भेजे, तू तो कहीं मना कर दी, पर मारी माँ के घी और दूध दोनों भगवान भेजे। के आ थोड़ी हुए? के हाँ, आ ई हुए, चाल। तो चाल और आंखें देख, तने ठा पड़ जावे। वा भाई, आपके काई करियो, दूसरे दिन बा डोकरी गी, डोकरी गी तो बहू और बेटो धीरे धीरे आपके बी डोकरी के लार लार जावे, लार लार जावे। वा मिंदर में गई डोकरी, भगवान की पूजा पाठ विष्णु भगवान की करी और फिर बाद में केळो सींचण आर बैठी। तो केळो सींचो, केळो सींचा, आपके हाथ जोड़ आंखें बंद करी, तो केळो अपना आप एक दियो घी ऊं भरीज परो आयगो और एक है जो दूध को कटोरो आयगो। अब डोकरी पूजा करी, दियो जोयो, दूध सींच्यो और बी केळा के बाद भरीजी। बी टाइम के मायने देखे कि बा बहू की आंख्यां फाटोड़ी फाटोड़ी रह गई, भाई ओ काई चमत्कार है। तो अपना आप ही दियो है जो अपना आप ही जग्यो, डोकरी के जगावणो पहली दियो भी जगो। तो एड़ो चमत्कार देख कर भी बहू ने मन में विचार आयो कि भाई बात तो अच्छी है और आ चीज तो बहुत ही बड़ी है। तो बा आपके काई करियो, बा मन में विचार करे कि आपां पूरी देखां माजी काई काई पूजा करे और काई नहीं करे। तो डोकरी आपके दोनों बाथां भर परी बी केली का पेड़ है ना है, दोनों बाथां के मायने भरे और भगवान ऊं विनती करी। विनती करी तो भगवान की आवाज आई कि भाई डोकरी, आज तू मांग, जो भी मांगे मैं तने सब चीज देऊं। तो डोकरी केवे कि भगवान, मैं तो अन्न धन सब कुछ है, आपकी कृपा है, बेटा बहू दोनों खुश रेवे, सोरा रेवे और मने पोतो हो जावे। और मैं मारा बेटा और पोता और मारा बहू के कांधा माथे जाऊं, एड़ी कृपा कर दो। तो बा भी डोकरी, बा बात करे डोकरी, बेने तो भगवान दीसे कोनी। तो बा डोकरी बा आई परी पगां पड़ी देखें कि माजी, माजी, आप क्यों बात करो? कि बेटा थे अठे कठे? के भगवान, मैं तो अठे आया, माजी मैं तो पछे बतावां, पहली आप बताओ कि थे बातां क्यों करो? कि मैं विष्णु भगवान हूँ करूँ। कि विष्णु भगवान हूँ बातां करो तो विष्णु भगवान ने माने भी दर्शन दिरो। डोकरी हाथ जोड़ केला के पाछी बाथ भरी है कि हे भगवान, विष्णु भगवान, मारा बेटा और बहू ने भी आप दर्शन दो। तो विष्णु भगवान केवे, आ तो पापीण है, मैं इने काई दर्शन दूं? कि नहीं भगवान, मैं माँ हूँ और माँ, मैं माफ कर दियो तो अब आप भी माफ कर दो, बच्चा है आपका। तो विष्णु भगवान ने बेटा और बहू ने भी दर्शन दिया और डोकरी के घर के मायने सुख संपदा सब कुछ हुई गी भी। वा बहू भी एकदम लेण पर आई और आपकी सासू माँ ने केवे कि माँ जी, थे तो आपां के खूब बैठा रहो और आपके थे खूब विष्णु भगवान की सेवा पूजा करो, रोज घी का दिया जोवो। थाने क्या वजह मैं, माने भी विष्णु भगवान का दर्शन हुया है और थे माँ के वास्ते सुख संपदा मांगी, पोतो मांग्यो, तो भी बहू ने भी बड़ी खुशी हुई। तो डोकरी ने बा बहुत ही सोरी राखण लागी भी और डोकरी आपके बहुत ही खुशी रहण लागी। हे डोकरी, हे विष्णु भगवान, जिस्या डोकरी मैया ने टूट्या, बिस्या सबने टूटीजो और जियान की भी बहू की बुद्धि फेरी, बियान सबकी भी फेरीजो, ताकि सब बहुआं है जिकी आपकी सासू माँ ने सोरी राखे। तो आ कहानी मारी पूरी हुई गई। अगर आपने कहानी पसंद आवे तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करीजो। आ जेठ महीना में एक केळो सिंचन की कहानी है। आ कहानी आप रोज सुननो चाहिए। धन्यवाद।